अब सुनिए कार्यक्रम घर आंगन। भाग जागय, कुलकत रहय नित घर अंगना, दुख के बादर दुरिहा भागय। कुलकत रहय नित घर अंगना, दुख के बादर दुरिहा भागय। इही भाव संग घर आंगन कार्यक्रम सुनइया जम्मो बहिनी मन ला संगीता वर्मा के मया ले भरे राम राम। छत्तीसगढ़ के 36 भाजी 36 किसम ले मिठाथे। कोन्हो चइत, त कोन्हो बइसाख, त कोन्हो कातिक म आथे। लइका, सियान अउ जम्मो जवान चाँट चाँट के बिकट खाथे। हाँ बहिनी हो, अभी जड़काला के बेरा म हाट बजार जाथन ना, त हरियर हरियर साग भाजी ला देख के मन एकदम ललचा जथे, है ना? का लाल, पाला, मेथी अउ सुग्घर फूल गोभी, मुरई ल देख के तो मन ले बिना रहेच नइ सकय। बहिनी हो, कभू सोचबे त अइसे लागथे ना, प्रकृति हमला कतका सुग्घर सुग्घर जिनिस दे हे। कई प्रकार के स्वाद अउ कई ठन रूप, ये हमर बर कोनो वरदान ले कम नो हे, जेमा पौष्टिकता तको भरपूर मात्रा में रहिथे। ए मौसम म जाम, सीताफल अउ बोइर ल देख के मुंह म पानी आ जथे। अउ ये जतका खाए म बने लागथे, ओतके एमा पौष्टिकता तको रहिथे, जेन हमर शरीर ला पुष्ट राखथे। अइसने बहिनी हो, ये प्रकृति हमला कई प्रकार के फल फूल दे हे, जेखर ले विटामिन, प्रोटीन, खनिज पदार्थ मिलथे, जेन हमर शरीर के रोग प्रतिरोधक क्षमता ला बढ़ाए के काम करथे अउ बीमारी बर लड़े के शक्ति देथे अउ कई प्रकार के बीमारी ला दूरिहा करके स्वस्थता प्रदान करथे। ओकरे सेती बहिनी हो, हमला मौसमी फल फूल के सेवन जरूर करना चाही। अउ देखव बहिनी हो, अभी मौसम तको बदलत हे। बिहनिया बिहनिया थोकन जाड़ जनाए बर धर ले हे, अउ मौसम के बदलाव के असर हमर शरीर पर जादा पड़थे। काबर बदलत मौसम म हमर शरीर के प्रतिरोधक क्षमता थोकन कमतिया जथे, अउ बदलत मौसम के तापमान म हमर शरीर जल्दी ढले ले नइ पावय। तेकर सेती नान्हे लइका अउ सियान मन के विशेष ध्यान दे बर पड़थे। अइसे में हम कुनकुना पानी पियन, गरम ऊनी कपड़ा पहिनन, अदरक, तुलसी पत्ता ला चाहे वो चाय के रूप में होय, चाहे टिकिया बना के जरूर सेवन करन। अपन खान पान के विशेष ध्यान राखन। पौष्टिक अउ ताजा हरियर हरियर भाजी पाला अउ मौसमी फल के सेवन जरूर करन। 8-10 गिलास पानी जरूर पियन। साफ सफाई के ध्यान रखन अउ बिहनिया थोकन पैदल टहलन। भरपूर नींद लेवन अउ बहिनी हो, सरसों तेल ला गरम करके मालिश करन, जेखर ले मांसपेशी संग हड्डी तको मजबूत होथे अउ हाथ गोड़ तको कोंराथे। अउ बहिनी हो, सूरज देव के ताप हमर शरीर में ऊर्जा पहुंचाथे, त बिहनिया के घाम जरूर तापन। अउ ये सब बात के ध्यान राख के मौसम के आनंद लेवन। अउ कहिथन भी ना, मन चंगा त कठौती म गंगा, अउ मन चंगा रही तभे तो तन चंगा रही। अउ मन खुश रहिथे ना, त गाना गाए के तको मन लागथे। त ए गाना संग हमू मन गुनगुना लन। छेमी के मड़वा कुंदरवा के झूले वो, जेही तरी गोरी कुटे धाने। एदे धाने सुअरे मोर, जेही तरी गोरी कुटे धाने। भौजी ला केहेंव, जाबे ससुरारे। जाए बर जाहूं भौजी मैं ससुरारे, वो जल्दी भेजाबे लेनहारे, लेनहारे सुवारी मोर जल्दी भेजाबे लेनहारे। भेजे बर भेजहूं नोनी मैं लेनहार, वो नदिया छेके बेईमाने, बेईमाने सुवारी मोर नदिया छेके बेईमाने। नदिया ला देबो बोकरा अउ भेड़ा, वो डोंगा मा सिंदूर चढ़ाबो, चढ़ाबो सुवारी मोर डोंगा मा सिंदूर चढ़ाबो। सेम के मड़वा कुंदरवा के झूल, वो जेही तरी गोरी कुटे धाने, जेही धाने सुवारी मोर जेही तरी गोरी कुटे धाने। सेम के मड़वा कुंदरवा के झूल, वो जेही तरी गोरी कुटे धाने, जेही धाने सुवारी मोर जेही तरी गोरी कुटे धाने। जेही धाने सुवारी मोर जेही तरी गोरी कुटे धाने, जेही धाने सुवारी मोर जेही तरी गोरी कुटे धाने। जोन गीत आप सुनत रहेव, तेन ला स्वर दे रहिन लता खापर्डे अउ नारायण गिरी। बहिनी हो, स्वास्थ्य ही हमर सबले बड़े पूंजी आय। स्वस्थ रह के ही हम जिंदगी के आनंद ले सकथन। बहिनी हो, हमला अपन स्वास्थ्य बर हमेशा सावचेत रहे के जरूरत हे। अउ आज क्रम डॉक्टर के सलाह म डॉक्टर आशा जैन महिला मन कैंसर रोग ले कइसे बचही, तेकर उपाय बतावत हे। एला विस्तार ले बताही आशा जैन, त आवव सुनथन डॉक्टर के सलाह। कैंसर एक अइसन नाम हवे, जेन ला सुनते बराबर जीव ह धक ले हो जथे, कान म सांय सांय लगथे, अउ अइसे लगथे, भइगे, अब जिनगी खतम। ए बात सच हवे, अउ सच नइ भी हवे। काबर? कैंसर ला बचे बर एके उपाय हे, जागरूकता अउ सही जानकारी। आजकल कैंसर बर कई तकनीक आगे हे, कैंसर के पता करे बर अउ इलाज करे बर। सही उपचार कराए ले यदि शुरुआती कैंसर पकड़ा गे हे, तो ठीक होए के संभावना 90% तक होथे। जब शरीर ला कैंसर से बचाव बर देखे जाथे, तो कैंसर हर अपन आय के सूचना दे बर सात बड़े अउ सात छोटे लक्षण मन आगे कर देथे। ओमन ला यदि ध्यान म रखे जाए अउ ओखर हिसाब से शरीर ला देखे जाए, तो कैंसर से बचाव हो सकत हे। अब ए बड़े अउ छोटे लक्षण का हे? सबले पहिली मैं बड़े लक्षण के बात करत हूँ, ओमन ला ध्यान से सुनो अउ सुरता रखो। पहिली लक्षण हे कोनो असामान्य रक्त स्राव या कोई भी अन्य स्राव। ए ह मूत्र में, मल में या फिर स्तन में, गर्भाशय, योनि से या लिंग से, कखरो से हो सकत हे। दूसर बड़े लक्षण हे कोनो घाव जो ठीके मत होत रहय अउ या धीरे-धीरे बढ़त जाय, ओमा पीरा बढ़त जाय या ओखर से खून बहावत रहय। तीसर बड़े लक्षण हे मलमूत्र ह बार-बार होय या मलमूत्र के जो आदत हे, तोन ह बदल जाय। कइसे? कभू गाढ़ा होथे, कभी पतला होथे, कभू कड़ा होथे, कभू होते नइ हे, कभू बार-बार होथे, अउ या टट्टी पेशाब करे ल जाबे त ओमा खून दिखथे। जब बवासीर नी रहय अउ खून दिखथे, तो ओह कैंसर के लक्षण हो सकत हे। चौथा लक्षण हे, शरीर में कहीं भी गांठ हो जाए अउ ए गांठ ह बिना दर्द के रहय, धीरे-धीरे बढ़त रहय। साधारण गांठ भी रहिथे, मगर जो बढ़त रहिथे, ओह साधारण होए के संभावना कम रहिथे। अउ यदि खासकर स्तन के बात करबे या पुरुष मन के अंडकोश के, तो ए गांठ मन यदि आथे अउ जादा उमर में आथे, तो कैंसर होए के संभावना बहुत जादा होथे। ए दूनों अंग अइसन हे, जोन ला हर माह खुदे जांच करे जा सकत हे। यदि कुछ मिले, तो ओला डॉक्टर के पास दिखाना चाही। पांचवा बड़े लक्षण हवे खांसी, अउ ए साधारण खांसी नोहे, एमा आवाज बदल जाथे, ठीक होबे नी करे, कभू खून जाथे, अउ जब जांच कराबे कि कहीं टीबी या क्षय रोग तो नइ हे, तो ओ नइ निकले, मगर खांसी ह ठीक नी होय। छठवां लक्षण हवे शरीर म कहीं भी तिल हे या मस्सा हे जो बचपन से हवे, ओ अचानक बदलना चालू कर दे हे। ओखर रंग बदलत हे, ओखर किनारा बदलत हे, एके मस्सा ह बड़े होत हे अउ अलग-अलग जगह में ओमा अलग-अलग रंग दिखत हे। ध्यान रखो बहिनी मन, 6 मिलीमीटर ले बड़ा यदि मस्सा होथे, तो ज्यादातर ओमा कैंसर के शिकायत हो जाथे। सातवां बड़े लक्षण हे गुटकने में तकलीफ, छाती में या गला में भारीपन लगथे। ऐसे कुछु भी मुंह में लेबे तो गिलत नहीं बने, पेट ह भरे भरे लगत हे, थोड़ा सा खाय ल पेट फूले लगत हे, खाए के मन नहीं करत हे। ए सब सातों बड़े लक्षण हवे। शरीर में कहीं भी कैंसर होही तो एमा से कुछ न कुछ जरूर मिलही। सब्बो लक्षण मन ला सुरता रखे बर लगही, ओखर हिसाब ले खुद ले जांच करे अउ कुछ भी लक्षण मिले तो तुरते पूरा जांच डॉक्टर तीर करवाए बर लगही। यही जागरूकता आप ला अउ आपके करीबी मन ला अचानक कैंसर पता लगे अउ ओखर से बहुत आगे बढ़ गे हे अउ जल्दी से जिंदगी थोड़ा बचे हे, ए स्थिति से बचाही। यदि कैंसर होही भी तो जल्दी पता लगे ले ओखर पूरा उपचार होए के अउ उपचार होके ठीक होए के संभावना ज्यादा रहिथे। ए डर म खुद के जांच न करना, न करवाना के कहूं कुछु निकल जाही तो, ए बहुत बड़ मूर्खता हे। तो अइसन मूर्खता करे से अइसने हे अपन बर गड्ढा खोदेन अउ कूद जाएन। तेखर सेती सावधान रहो, जानकारी रखो अउ जांच कराओ। अब एमन तो होइन बड़े बड़े लक्षण। एखर अलावा सात ठन छोटे लक्षण भी होथे। ए छोटे लक्षण काबर कहत हन कि ए लक्षण ऐसे हे कि कहूं ला कभू न कभू ए सब होते रहिथे, मगर जब ए तकलीफ ज्यादा दिन तक रहय तो जांच कराना चाहिए। अब ए छोटे लक्षण कोन ए? पहली लक्षण हे पेट ह फूले फूले लगे, खाबे के नई खाबे मगर पेट ह फूले फूले लगत हे। ए हर अंडाशय या बड़ी आंत के कैंसर के लक्षण हो सकत हे। दूसर हवे भूख न लगना या कुछु नई खाए रहिबे अउ पेट ह भरे लगही। अब ऐसे लक्षण अंडाशय, पैनक्रियास या पेट के कैंसर के हो सकत हे। तीसर लक्षण हे बार बार पेशाब लगना। अब ए बार बार पेशाब ज्यादा उम्र में मूत्राशय के संक्रमण से भी हो सकथे, मगर यदि मूत्राशय में संक्रमण नहीं हे तो मूत्राशय के कैंसर भी हो सकत हे। यदि पुरुष मन में एखर होए के संभावना ज्यादा रहिथे। अब चौथा लक्षण, छोटा लक्षण हे कि स्तन म छोटा स गांठ होइस, सूजन होगे, ढेड़ी से पानी जात हे, खून, पीप असन निकलत हे, या स्तन के ऊपर खुजली होथे, स्तन के चमड़ी निकल जात हे, चमड़ी मोटी हो जात हे, नहीं तो संतरा के छिलका असन ओमा छेद छेद असन दिखत हे। अउ ध्यान रखो बहिनी मन, ए लक्षण केवल महिला बर नो हे, पुरुष मन ला घलो स्तन कैंसर होथे। अउ पांचवा लक्षण का हे? बिना कारण वजन कम होना। ओहीच खाना पीना, ओही मेहनत, पर वजन ह कम होत जात हे। ए हर शक्कर के बीमारी भी हो सकत हे, मगर यदि शक्कर के बीमारी भी हवे तभो कैंसर नहीं हे, एखर पूरा जांच कराना चाहिए। शक्कर के बीमारी के साथ भी कैंसर हो सकत हे अउ शक्कर के बीमारी न होए तो भी कैंसर हो सकत हे। छठवां लक्षण हे आवाज बदलना। आवाज ह मोटी होगे या कई बार निकलबे नहीं करे। जो मन बीड़ी सिगरेट पीथे, ओमन ला जब नाखून म अचानक काला भूरी धारी पड़ जाए अउ ए अचानक आए अउ धीरे-धीरे बढ़त जाए, ए एक तरह के खतरनाक त्वचा या चमड़ी के कैंसर के लक्षण हो सकत हे। एके उंगली म यदि होही अउ अचानक बढ़ही, तो मैलिग्नेंट मेलेनोमा नामक एक त्वचा कैंसर हो सकत हे अउ ओमा बिना देरी करे तुरते इलाज कराना अच्छा रहिथे। ध्यान रहे, ए सब छोटा लक्षण सब जन के जीवन में कभू न कभू आथे, परंतु यदि ये लक्षण 2 हफ्ता ले ज्यादा रहि जाए, तो जांच कराना चाहिए। ध्यान रखो, जतका जल्दी कैंसर के पता चलही, ओतके जल्दी ओखर उपचार हो पाही। जल्दी पता लगे ले शरीर में कैंसर के फैले के संभावना कम हो जाथे अउ फेर ठीक होए के संभावना बहुत ज्यादा रहिथे। ए जानकारी अउ एखर कारण जागरूकता आप मन ला स्वस्थ रहे में मदद करही। अब खास बहिनी मन के कैंसर के बात करन। औरत मन सबले ज्यादा बच्चेदानी के कैंसर ले डरथें। डर के मारे ओमन 25 साल के उम्र म भी यदि सफेद पानी जाथे, तो कैंसर हो जाही, अइसन सोचथे अउ बच्चेदानी निकलवाए म परहेज नी करें। परंतु तभो कैंसर के संभावना कम नइ होय। याद रखो, हमार शरीर म बाल के अलावा हर अंग म कैंसर हो सकत हे। डर के मारे का चीज ल निकलवाहू? औरत औरत रहे, स्वस्थ रहे, ओखर बर स्वस्थ बच्चेदानी के आवश्यकता होथे। का आप मन जानथो, विश्व स्वास्थ्य संगठन गर्भाशय मुख कैंसर ला बचाव योग्य कहिथे? छाला होए के मतलब कैंसर नी होए। छाला होए ले बच्चेदानी निकलवाए जाए, ये अइसने बात ए, जइसे अंगुली के नाखून खराब होए तो पूरा बांह ला कटवा दे जाए। बच्चेदानी के मुंह म कैंसर होए के कारण यौन संबंध हे, जेखर ले एचपीवी वायरस शरीर म प्रवेश करथे। फेर 75% महिला मन अपने आप ओला नष्ट कर देथे, 25% में ओहर रुक जथे। एही मन में आगे चल के कैंसर के संभावना होथे। एखर बर एचपीवी एचसी2 टेस्ट होथे, जेखर द्वारा कैंसर होए के 5 साल पहिले संभावना के पता चल जाथे। कॉल्पोस्कोपी अउ ओखर जरिया इलाज ले छाला या पूर्व कैंसर के बिना बच्चादानी निकाले पूरा इलाज हो जाथे अउ कैंसर होए के संभावना लगभग समाप्त हो जाथे, अउ ओहू बिना बच्चेदानी निकलवाए। 40 साल के आसपास जब खून जाना अनियमित हो जाथे, तभो ऑपरेशन कराए के पहिली एक डीएनसी करा के कैंसर के संभावना के पता कर ले जाए, तब ज्यादातर बिना ऑपरेशन इलाज हो जाथे। यदि कैंसर हो गे हे, तो फिर ओखर स्टेज अनुसार पूरा इलाज कराए बर लगथे। ऑपरेशन एकदम शुरुआती कैंसर म होथे, बढ़े के बाद ऑपरेशन नइ होय, ओखर बर कीमोथेरेपी अउ रेडियोथेरेपी लगथे। कैंसर ले बचे बर ए सब लक्षण मन ला सुरता रखू, अउ यदि पहिली शारीरिक संबंध 20 साल उम्र के बाद होय, संबंध के 10 साल बाद से नियमित एचपीवी एचसी2, कॉल्पोस्कोपी जांच हो, खराबी निकले ले उपचार हो जाए, तो बच्चेदानी बच जाही। जवानी म बुढ़ापा आए ले औरत बांचही अउ कैंसर ले भी बांचही। अतः यदि कैंसर ले बचना हे, तो सावधान हो जाओ, डरो झन। केवल जागरूकता आप ला कैंसर से बचाव कर सकत हे। सावधान रहव, सुरक्षित रहव, स्वस्थ रहव। बहिनी हो, अभी आप मन सुनत रहे हो डॉक्टर के सलाह म डॉक्टर आशा जैन ले बहिनी मन कैंसर रोग ले कइसे जागरूक रहय, अउ ये जानकारी आप मन ला जरूर अच्छा लागिस होही। पाती या ईमेल द्वारा अपन विचार जरूर पठोहू, हमला ओकर अगोरा रही। एकरे संग एक ठन गीत के तको आनंद ले लेथन, जउन ला अपन स्वर म सजा के लाने हे राधा राधिका साहू। ओ मोरे दुलौरिन बेटी, तोला का गोदना ला गोदौं, ओ मोरे दुलौरिन बेटी, मोरे दुलौरिन बेटी दाई, मोरे दुलौरिन बेटी, ओ मोरे दुलौरिन बेटी, तोला का गोदना ला गोदौं, ओ मोरे दुलौरिन बेटी, तोला का गोदना ला गोदौं, ओ मोरे दुलौरिन बेटी। हम सीताराम लिखा ले, जांवर जोड़ी राधे श्याम लिखा ले, ननपन के संगी संगवारी, फूल फुलवारी के नाम लिखा ले। हम सीताराम लिखा ले, जांवर जोड़ी राधे श्याम लिखा ले, ननपन के संगी संगवारी, फूल फुलवारी के नाम लिखा ले। तोरे मन ला कइसे बोधौं ओ मोरे दुलौरिन बेटी, तोरे मन ला कइसे बोधौं ओ मोरे दुलौरिन बेटी, तोला का गोदना ला गोदौं ओ मोरे दुलौरिन बेटी। गौटा पाती मुटकी मोला, तीन बुंदिया सकरी गोदे वाले, सांप बिच्छी झाड़ मंदिर अंग म तैं सुघर लिखवा ले। गौटा पाती मुटकी मोला, तीन बुंदिया सकरी बिच्छी अउ झाड़ मंदिर अंग म तैं सुघर लिखवा ले। तोर आंसू ल कइसे पोछों ओ मोर दुल्हा। बहिनी हो, अउ आज पारी हे आपके मनपसंद कार्यक्रम बहिनी मन के चिट्ठी के। त हम बिना बेरा बिताए ये पहली चिट्ठी ला पढ़बो, जेन ला भेजे हे ग्राम परसाटोला, जिला अंबागढ़ चौकी ले सिलोचनी मसिया, तुषारिनी, शीला, पायल, गरिमा, दीपिका, रोहिणी, काजल, मेघा, वर्षा मसिया, झुनियाबाई मसिया। भुरसुदा छत्तीसगढ़ ले संतोषी सेन, शारदा, ज्योति, नेहा सेन। ये बहिनी मन लिखे हे, 17 तारीख के दीदी संध्या परगनिहा ह नवरात्रि पर विशेष कार्यक्रम लेके आए रिहिस, सर्व मांगल्ये मांगल्ये, जेन बहुत ही सुघर लागिस। गाना अउ प्रस्तुति ह हमर मन ला मोह लिस। सुघर प्रस्तुति बर संध्या परगनिहा जी ला, संपादन बर वीरभान साहू अउ प्रस्तुति बर शाहिद हुसैन ला बहुत बहुत धन्यवाद अउ बधाई पठो हे। बहिनी हो, आप मन के अतेक सुघर विचार ल देख के हमर मन गदगद हो जथे। अउ हम तो इही कहिबो बहिनी हो, हमर कार्यक्रम के सुघरई अउ सफलता आप मन के मया के पाती आय। आप मन हमर कार्यक्रम ल सुनेव अउ पाती पठोव, तेकर बर आप सबो बहिनी मन ला अंतस ले धन्यवाद हे। अउ ये दूसरइया पाती आहे ग्राम तेंदूभाटा मगर रोड, जिला धमतरी ले श्रीमती महेश्वरी निषाद, देविका, नूतन निषाद। अउ इही दिन के कार्यक्रम बर यहू बहिनी मन के पाती आहे ग्राम देहान बांधा बाजार राजनांदगांव ले कुमारी देवी साहू, पार्वती देवी, ज्योति, रानी, सरस्वती, सृष्टि साहू। ये बहिनी मन लिखे हे, 21 तारीख के कार्यक्रम ला लेके आए रिहिस हमर आशा बहिनी ह, जेन कार्यक्रम के शुरुआत तीज तिहार, मौसम म खान पान के गोठ करत सुर सरिता म बड़ सुघर सुघर जस गीत सुने बर मिलिस, जेन बहुते नीक लागिस। कार्यक्रम के सफल प्रस्तुति बर आशा बहिनी संग घर आंगन प्रभाग ला बहुत बहुत बधाई अउ धन्यवाद। बहिनी हो, आप मन अतेक सुघर विस्तार ले पाती पठोय, तेखर बर हम अंतस ले आभारी हन। बहिनी हो, आप मन हमर कार्यक्रम ला अइसने सुनत रहव अउ पाती के माध्यम ला अपन विचार संग अपन मया के बरसा करत रहव, तेखर ले हमला प्रेरणा मिलथे अउ हम अच्छा ले अच्छा कार्यक्रम बनाए बर प्रेरित होथन। आप मन चिट्ठी भेजेव, तेखर बर आप सबो बहिनी मन ला धन्यवाद। एकरे संग एक ठन गीत के आनंद ले लेथन, जउन ला अपन स्वर म सजा के लाने हे लक्ष्मण मस्तुरिया। जउन गीत आप सुनत रहे हो, तेन ला स्वर दे रहिन अनुराग ठाकुर अउ कविता हिरकने अउ ओकर संगवारी मन। अउ ये चिट्ठी आहे ग्राम मालीघोरी बालोद ले मनीषा यादव, पूनम, सरस्वती, फुलेश्वरी यादव अउ बालोद ले यहू बहिनी मन के आहे चिट्ठी, पूजा यादव, पुष्पांजलि, रिया, रूपाली, चांदनी यादव। अउ इही दिन के कार्यक्रम बर यहू बहिनी मन के चिट्ठी आहे, रानीगांव नगरी, जिला धमतरी ले चित्ररेखा, उर्वशी, राधाबाई, चंदा अउ कुमारी सेजल साहू। ये बहिनी मन लिखे हे, 28 तारीख के घर आंगन कार्यक्रम ला लेके आए रिहिस रोशनी राठौर दीदी ह, जेन कार्यक्रम के शुरुआत साफ सफाई के सुग्घर गोठ करत नम्रता शुक्ला के वार्ता सुनाइस। वार्ता रिहिस बहू ला बेटी कस मानन। बड़ सुग्घर ज्ञानवर्धक वार्ता रिहिस। गीत संगीत अउ मौसमी खान पान के बड़ सुग्घर गोठ करिस। कार्यक्रम के सुग्घर प्रस्तुति बर रोशनी राठौर अउ वार्ताकार बहिनी नम्रता शुक्ला ला कोरी कोरी बधई पठो हे। बहिनी हो, आप मन हमर कार्यक्रम ला ध्यान से सुनथव, सराहथव अउ अपन विचार पठोथव, त हमला बड़ खुशी होथे। अइसने कार्यक्रम सुनत रहव अउ अपन मया बगरावत रहव। आपके बधाई संदेश हमर रोशनी बहिनी अउ वार्ताकार बहिनी नम्रता शुक्ला तक जरूर पहुंच गे होही। आप मन पाती पठोय, तेकर बर अंतस ले हम आभारी हन। अब ये पाती आहे ग्राम हसदा नंबर 2 ले श्रीमती पार्वती साहू, टिकेश्वरी, नागेश्वरी साहू के, ग्राम तेंदूभाटा मगर रोड, जिला धमतरी ले श्रीमती महेश्वरी, देविका, नूतन निषाद के। अउ इही दिन बर यहू बहिनी मन के पाती आहे ग्राम लुकापाली छतवन, जिला बलौदाबाजार ले निर्मला सूर्यवंशी, निहारिका सूर्यवंशी के। ये बहिनी मन लिखे हे, 31 तारीख के घर आंगन कार्यक्रम ला लेके आए रिहिस हमर संगीता दीदी ह, जेन सुग्घर सुग्घर गोठ बात करत कार्यक्रम के शुरुआत करिस, जेन जानकारी भरे रिहिस। अउ इही दिन सुमन दीदी कहानी सुने बर मिलिस, जेन हमर अंतस ला छू गे। ये कहानी के जतका भी तारीफ करबो कम हे। कहानी के सुग्घर प्रस्तुति अउ आलेख बर संगीता वर्मा, संपादन बर बीरभान साहू अउ प्रस्तुति बर शाहिद हुसैन ला बहुत बहुत धन्यवाद अउ बधाई पठो हे। बहिनी हो, हम तो इही कहिबो, हमर मेहनत आप मन के पाती ला देख के साकार हो जथे। हमर कार्यक्रम के सुघरई आपे मन ले हे बहिनी हो। अइसने पाती ईमेल के माध्यम ले आप मन हमर मन संग जुड़े रहव अउ अपन मया के बरसा करत रहव। आपके बधाई हमला मिल गे हे। आप मन पाती पठोय, तेकर बर आप सबो बहिनी मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। बहिनी हो, आप मन के चिट्ठी पाती हमर मनोबल ला बढ़ाथे, अउ ये सिलसिला आप मन बनाए राखो। अउ देखो, काली मनायन कातिक पूर्णिमा, अउ ईश्वर से हम प्रार्थना करेन कि आप सबके जिनगी पुन्नी के चंदा कस खिलत रहय। इस शुभ भावना के साथ आवव सुनथन ललिता शर्मा के गाए ये गीत। बहिनी हो, अब मोरो जाए के बेरा होवत हे। अवइया कार्यक्रम मा फेर आप मन संग भेंट होही। तब तक अपन सखी संगीता ला देवव बिदा अउ लेवव मोर मया ले भरे राम राम।